हो 4 दिन के खेल गजब के खेला। जिंदगी हो 4 दिन के खेल गजब के खेला। समझ न पावे केहू लोगवा देखी के हंसेला। सौतेला हमरा के दुनिया कहेला हो। सौतेला हमरा के दुनिया कहेला। दूसर के अपनावल जाता अपन के भगावल रे। हो गईल मुश्किल सारा लोगवा के समझावन रे। दूसर के अपनावल जाता अपन के भगावल रे। हो गईल मुश्किल सारा लोगवा के समझावन रे। देखी के जग के रीत पे रीत नैना लोर ढरेला। देखी के जग के रीत पे रीत नैना लोर ढरेला। सौतेला हमरा के दुनिया कहेला हो। सौतेला हमरा के दुनिया कहेला। ए माँ, तू तो हम दोनों के टूवर बना के चल गनी। हमनी के तोर बहुत याद आवा हो माँ, बहुत याद आवा। ए माई, हमरा तो ठीक से याद भी नहीं हो। तू तो हमरा बचपने में छोड़ के चल गई। नैकी मैया तो हमनी के कभी मानवो नहीं कर रहा। तनियो सन भी दुलार प्यार नहीं कर रहा माँ। हाँ माँ, हमनी के एक माँ के प्यार कभी नहीं मिल सकले माँ। बाबूजी भी हमनी पर कभी उतना ध्यान नहीं देवा है माँ, कहियो नहीं देवा है। ए राजकुमार राजकुमारी जी, भीतरे ढुकल रमी कि बाहर आके काम धाम करमी। आहा, देखी तो जरा ये दोनों के लगा है कि पहाड़ टूट पड़ले है ये दोनों पर। जे इतना लोरवा डबडबा लेलके है। चल चुपचाप और काम धाम कर दो ना। एकेने कितना दिन निकल गए है, चल दो ना। आ गए हमर राजा बेटा झुनझुन। देखी तो कितना गर्मी लग रहा है हमर राजा बेटा के। आओ बैठ हमर राजा बेटा। अच्छा अब रहे दे मैया, हम थक गलियो है जॉगिंग करके। जरी हमरा लागी कुछ खाए ला के दे, बहुत जोर से भूख लागल हो मैया।
हाँ बेटा अभी लाओ हियो। ए महारानी जी जरा अंदर जाके हमर बेटा लगी कुछ खाए लगी लेके आओ। देखी तो हमर राजा बेटा कितना थक गए है। हाँ माँ जरी सन हक तो बड़ी गर्मी लग रहा है मैया। आहा कितना बढ़िया हवा लग रहा है माय। आहा सब मजदूरन के हिसाब किताब हो गए। अब कुछ शांति लगा को जाके हमरा। ए रानी बेटी जरी हमरा लगे एक गिलास पानी लाओ तो, बड़ी जोर से प्यास लगल हो। अच्छा बाबूजी। दिन भर तो कामे में बिजी रहो हो, कखनियो हमरा और हमर बेटा पर ध्यान दे हको कि कोची चाहिए अखनी के। अब की घटलो तो हने के बाजी अभी बाजार में नया मॉडल के अपाची अले है, ओहे खरीदे ला सोच रहा लिए हमनी। कितना में आवो हो? ज्यादा नहीं बाबूजी, बस 1.5 लाख तक आ जा है। बाप रे इतना महंगा। खाली तू घूमे ले अपाची गाड़ी ले मी और कुछ काम धंधा करे ले तो हाउ नहीं कि अपन बाप के काम में हाथ बटाइए। तोर गाड़ी लेवे लगी हमरा के यहाँ इतना रुपया नहीं हो। तू तो खाली बहाने ही करते रहो हो। एगो हमर बेटा फरमाइश की कर दिलके, तोहरा ही सब पैसवे झड़ गए। अभी अपना शौक पूरा नहीं करते तो कहिया करते? हम कुछ न जानो हियो, हमर बेटा के अपाची गाड़ी लेवा जाए के चाहिए। रानी बेटी राज बेटा नहीं दिखाई दे रहा है, किधर गेलो है तोर भैया? भैया गैया के सानी पानी लगा रहल किनोत। देख तो कितना दुबरा गया है दोनों। तो हनी दोनों समय पर खाना खाते रहिया, अपन खान पान पर ध्यान देते रहिया, और कुछ के कमी होता तो सीधे हमरा बोली। हाँ अच्छा बाबूजी ठीक। अरे यार खेले में मजा ना आ रहा। जड़ी झुनझुनवा रहतल ने तब खेले में मजा आ जीतल। हाँ यार सही कहना तू। पैसा भी जीत लेती है हल ठग के ओकरा से, और कुछ खाए पिए के इंतजाम भी हो जीते हल। दूध तेरी के तोहनी नहीं जाना ही रे। अरे झुनझुनवा तो नया अपाची गाड़ी लेल को है रे। अरे वाह, तब तो ओकरा से दारू मुर्गा के पार्टी लेवे करबे। आवेल नहीं ओकरा। हाँ सही कही, लेकिन अभी तक अइले न है। उ देखी आ रहा है झुनझुनवा अपाचिया गाड़िया ले ले। की प्रोग्राम चल रहे तू सबके हो? की प्रोग्राम चलतो यार, तोरे तो इंतजार हो रहा हल। तो झुनझुनवा नया नया गाड़ी लेना है तो हमने के पार्टी उटी दे माँ कि सुखले सुखले रहता है। यार के बात बोल, कोची खाए ला सब चलते है जा। तो देरी कौन बात के, जल्दी से मुर्गा या दारू के इंतजाम कर न झुनझुन। हमारे एकदम दांत कटकटा रहा है खाए के कि कने से मिलो मुर्गावा हमरा। हम जानो हलिए तोहनी यहे कहमी, यहे से हम पहले से कुछ लेके लिए है। ले देख एकदम कड़क माल लेके आ रहा है। और जोरे लटना गाड़ी पर काला प्लास्टिक में मुर्गा गरम गरम टांगल हो, जो लेके आओ। अरे सच में आज तो बड़ी मजा आ जीते खाए में।
लेकिन लेग पीसवा तो हम ही खाइबे। वाह यार, दोस्त हो तो तोरा जैसन। अरे कितनो तो हम जमींदार के बेटा नहीं है, कोई छोटा मोटा बाप के बेटा थोड़ी ने। अच्छा झुनझुनवा, एक बात बताओ कि तोर बाबूजी जानो हो कि ना कि दारू उरू पियो ही? अरे यार सुन, अगर जानियो भी जीते ने तो डर काहेला, हमर माय है ने हमरा साथ, उल्टा सीधा पढ़ा देते हमर मैया बाबूजी के। आहा, की धमक है, आज तो मजा आ जीते। आहा, अब हमरा से बर्दाश्त नहीं हो रहा है। पहले एक पीस देखिए टेस्ट करके, कोई देखत नहीं है, अभी ओखनी बतिया रहे हैं। आहा, आहा, बड़ी मजा आ रहा है, की स्वाद है। अब रहे दहिए, एगो टेस्ट कर ले लिए ने सवादिया, वो जा चाभवे ने चबचबा के। चलिए लेकर के। मुर्गा खाएंगे आज तो मुर्गा खाएंगे, दारू पिएंगे आज तो दारू पिएंगे, मुर्गा खाएंगे आज तो मुर्गा खाएंगे, दारू पिएंगे आज तो दारू पिएंगे। आहा, आज तो मजा आ जीते। गर्दा छोड़ा के मुर्गा वो खेबे, गर्दा छोड़ा के दारू पीबे, दारू पिएंगे आज तो दारू पिएंगे, मुर्गा खाएंगे आज तो मुर्गा खाएंगे। ले देख, मुर्गा आ गलो, चल पार्टी शुरू करल जाए। हाँ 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 हाँ, शुरू करल जाए, जल्दी करे ना जल्दी। अरे राजवा किधर ही रे? की होलो भाई, काहे ले इतना चिल्ला रही है? का होलो भाई? कहाँ ही की होला है? गोबरा यहाँ से कौन साफ करते हैं? हमारे इतना महंगा और नया नया जूता खराब हो गए है, तोरा से एक काम बढ़िया से न होबा हो। जल्दी से साफ करे यहाँ से तू गोबरा के। और हाँ, तू हमारा भाई कहला बंद कर दे, तू हमार भाई नहीं, तू हमार सौतेला ही सौतेला, और तू ये घर में बस नौकर ही नौकर, समझनी? अच्छा झुनझुन, हम साफ कर दहियो, लेकिन तू तो हमार छोट भाई ही, हमनी के पापा तो एक ही ने है झुनझुन, ऐसे तू काहे बोला ही? बताओ। तू ज्यादा से जान मत बन, तोरा जैसन के हम भाई नहीं मानियो, समझनी ने? चल हट यहाँ से।
भैया भैया ई के होलो भैया? कैसे होलो भैया? बाप रे बाप, इतना खून बह रहा भैया के, ई कैसे होलो भैया? ना रे बहना, कुछ ना होले, बस ऐसे ही झुनझुनवा ढकेल दिल के जे गिर गेलिए, यही से नकिया में चोट लग गए जे खून बह रहे, जे हमरा ज्यादा कुछ ना होले। अरे पगली बहन, हमरा कुछ न होले, तू रोवा ही काहेला? चुप रह, तू चुप रह रानी बहन, चुप रह। कैसे न रोइए भैया, तू ही हमारे एगो सहारा ही, और तोरा कुछ हो जीता तो हमार ख्याल कौन रखता भैया? माई के जाए के बाद तू ही तो हमरा इतना ख्याल रखनी भैया, दुलार प्यार देनी। अरे पागल बहन, अब तो चुप रह, देख हमारा खून भी नहीं बह रहा है, अब तो चुप रह। वाह हमर जान, एकदम आनंद आ रहा है, तोर हाथ में तो एकदम जादू हो जादू। तू तो ऐसा ही बोलते रहो हो, मीठ मीठ बात बोल के सब कमे निकलवा ले हो। अच्छा, प्रणाम जीजाजी। खुश रहा। आवा आवा साले साहब, बैठा, बड़ी दिन के बाद इधर। हाँ, अपन भगना राम से मिले के मन करे थले तो मिले चल लिए। प्रणाम दीदी। खुश रह रे प्यारे, और बताओ घर के हालचाल सब ठीक हो ने? हाँ दीदी, सब ठीक हो। अरे तू खाली बतियाते रह में कि जाके अंदर से कुछ नाश्ता पानी ला के दे में। आखिर इतना दूर से आ रहलखिन है तो भूख तो लगिए न गेले होती का साले साहब? अच्छा, अब ये लेके आओ ही है। ए जीजाजी, हमर भगना राम नहीं दिखे थे, किधर है ऊ अपन दोस्तवन के साथे उधर हो तो एगो अपाची गाड़ी लेलको है और दिन भर पूरे गांव के चौकीदारी मारते रहो को। देखा अब अबते हो तो। प्रणाम मामा। खुश रह रे भगना, और बताओ की हाल चाल है? हाँ, सब ठीक है मामू, तू अपन बताओ ने, मामानी के की हाल चाल है? हाँ, वो भी ठीक है। ला साले साहब, तोहर बहनी तोहरा लगी चाय नाश्ता लेके आ गेलो है। हम चाय नहीं पीबो, हम गोदाम पर जा रहियो है, बड़ी काम भी बाकी है। मजदूरन सब काम पता नहीं कैसे कर रहो होत। अच्छा, ये बताओ बहना, ऊ रजवा और रनिया के की हाल हो? अभी तक ऊ दोनों यही घर में हो की? तो कहाँ जी तेरे प्यारे? ये बहना, तू नहीं समझ रही बात के। ये हमर जीजवा सब जमीन जायदाद उहे दोनों के नाम पर कर देतो, और ये तोर झुनझुनवा बेटा के कुछ नहीं मिलतो। कितनाहू हो तो ऊ पहिलकी के बेटा बेटी हो, और अगर ऐसन हो गेलो तो ऊ दोनों के तोहनी नौकर नौकरानी बन के रहमी घरवा में, और ये सब ठाट बाट सब खत्म हो। तो की करिए रे प्यारे? हाँ मामा, तू कुछ उपाय बताओ जरी अपन सकुनी मामा वाला दिमाग से। तो सुन, ऊ दोनों के घरवा से निकलवा दे। लेकिन कैसे रे प्यारे? ये बहना, एकदम आसान हो। ओकनी पर चोरी के इल्जाम लगा के
और फिर ओकर बाद घरवा से भगा देवे के। हाँ मामा, एकदम सही कहना। एकदम तू शकुनी मामा वाला दिमाग लगैना है। ला बाबूजी, एकरा में सब मजदूरन के नाम और कितना दिन काम कर को है सब एकरा में लिख दिलियो है, देख ला। वाह हमर राज बेटा, तू नहीं रहता हल तो इतना काम धंधा हमरा से अकेले कैसे संभलतो हल। तू घर के काम भी संभाल ले ही और ओकर बाद यहाँ गोदाम पर के भी। आगे चल के तू ही हमर सब ई काम धाम के संभालिया। हाँ चचा, राज भैया लेकिन बड़ी मेहनत कर हकुन। नहीं बाबूजी, हमर सपना है कि बड़ हो के हम हीरो बनिए, हमर नाम ये दुनिया जाने, और ये सब काम हमर छोट भाई झुंझुनी देखे वही ठीक रहते। हाँ राज भैया, तू जब हीरो बन जइही ने तो तू अपन फिल्म में हमरो काम दिहा, ओकर बाद हमहू हीरो बन जीवे। फिर जूता, कोट, टोपी आ चश्मावा ऐसे लगा के चलवे, ओकर बाद तो हमरा सब देखते के देखते रह जीते। हाँ रे लटना। भैया भैया, आज के दिन भी एकदम भुलाइए गेल हो ने। आवा इसे बैठा। आज भाई बहन के प्यार के दिन है ने। अरे पगली, सच में आज तो हम भुलाइए गेलियो हल कि आज रक्षाबंधन है, लेकिन हमर बहन के सब याद है। भुला कैसे जीवा? आज बहन अपन भाई के लंबी उम्र के दुआ कर रहा है। लावा हाथ इधर। वादा कर भैया कि तू अपन बहन के सब दिन रक्षा करबो, कभी भी कोई दुख नजदीक ना आवे देबो। हाँ दुलरी बहन, हम तोरा से वादा कर रहियो, तोरा पर हम कहियो नहीं आचावे देबो। हम जब तक जीवो तब तक हम तोर रक्षा करबो, हर समय हर घड़ी तोर रक्षा करबो। तोर पर जितना भी संकट अतो सब संकट हम अपन ऊपर ले लेबो बहन, लेकिन तोरा कहियो कुछ नहीं होवे। अच्छा चल अब मुँह मीठा करा तो। अच्छा भैया, अब लावा हमर नेग राखी बांधे के। बहन, तोर भाई के पास 1 रुपया तक नहीं हो कि तोरा दे सको। हम तो सिर्फ अपन आशीर्वाद दे सकलियो, एकरा सिवा हम तोरा कुछ भी नहीं दे सकलियो बहन, कुछ भी नहीं। हमरा लगी यह काफी है भैया। चल अब मुस्कुरा दे।
हे भगवान, हमर सारा जेवर जठिया चोरी हो गेले, हम तो लूट गेलिए, बर्बाद हो गेलिए। की होलो माय, काहे लिखना चिल्ला रही माय? की कहिए बेटा, हमर सब जेवर जठिया चोरी हो गेल। हमरा तो शक है उ दोनों रजवा अरनिया पर, काहे कि इतना बड़ा घर में और कौन आ जा सकलो है। अरे रजवा रनिया, बाहर निकल। की होलो भाई, हमनी पर काहे इतना चिल्ला रही भाई? कोची होलो बताओ। बोल, हमर माई के जेवर चुरा के कहाँ रखनी है, बोल। बताइमी कि नहीं रे? जेवर के बारे में तोहरा पतो न है भाई, तो फिर हम जेवर कहाँ से चोरेबे? हमर भैया सच कह रहलखुन है, भैया हमर नहीं चोरलखुन तोर जेवर। तोहनी ऐसे नहीं मानमी ने? ओए मामा, तो जाके देख तो कर कमरा में कहाँ जेवर चुरा के रखल को जाए। अगर तो रूम से निकल गल ने तो सोच लिया कि की करबोगे। सच कहियो भाई, हमनी तोर जेवर नहीं चोरैलियो, विश्वास तो कर हमनी पर। हे भगना, देख सब एकर भीतर में मिल लो। ई तकिया के नीचे छुपा के रख देलको है। आखिरकार चोरवा तो धराइए गेलो। अरे कमीना, तोहर माई के गहना चुरामी। झुनझुन बेटा, मार एकनी के और भगा दे घर से एकनी के। नहीं सुनी रे माँ, हमर की कल को तू दोनों के निकल जो हमारा भी घर से, तो दोनों एकदम निकल, भाग यहाँ से अभी कभी। माँ, हमनी ई गहना नहीं चोरैलियो माँ, हमनी पर तू ऐसा इल्जाम नहीं लगा। हम तोर गहना लेके की करबे माँ? हमनी पर ऐसा इल्जाम नहीं लगाओ माँ, नहीं लगाओ माँ। हाँ माँ, हमर भैया सही कह रहलखुन है, तू हमनी के घर से नहीं निकल माँ। हमनी के घरे से निकाल देमी तो कहाँ जीवे माँ? हाँ माँ, हमनी के घर से नहीं निकाल माँ, हमनी घर छोड़ के कहाँ जीवे माँ, कहाँ रहबे? हमनी के घर से नहीं निकाल माँ, नहीं निकाल। तोहनी कहीं भी जो, लेकिन ये घर से निकल जो, हम तोहनी के मुंह देखने चाहो जो। नहीं सुनी तोहनी दोनों, चल निकल यहाँ से, भाग भाग यहाँ से। चोर माई के चोर जलमल, ई घर में दोबारा कदम नहीं रखी है। दूसर के अपनावल जाता, अपन के भगावल रे हो गईल मुश्किल सा, लोगवा के समझावल रे। देखी के जग के रीत पे रीत नैना लोर ढरेला, देखी के जग के रीत पे रीत नैना लोर ढरेला। सौतेला हमरा के दुनिया कहेला हो, सौतेला हमरा के दुनिया कहेला। की होलो है तोहनी के, काहे ला रो रहनी? की कहियो, रजवा रनिया हमर सब जेवर जठिया लेके भाग गेलो। नहीं, ऐसा हो ही नहीं सका है, वो दोनों ऐसा काम करिए नहीं सका है। हाँ बाबूजी, मैया एकदम सही कह रही।
ई मामा अपन आँख से देखलखिन बाबूजी ओखनी के गहना चुरैते हुए। सच सच बोलिहाँ रे साला। हाँ हाँ जीजा, हम अपन ई पर्सनल आँखों से देखलियो। ऊ रजवा और रनिया के दीदिया के कमरा में जैती और कपड़ा में जेवर लपेट के बाहर निकलती। नहीं, ई नहीं हो सका है, हमरा नहीं विश्वास है। हमर राजा बेटा ऐसा नहीं कर सका है, ऐसा नहीं कर सका है। की होलो लटन, कुछ पता चललो कि हमर बेटा बेटी कहाँ गेलो? चचा, हम बड्डी खोजलियो, हर गांव में घूमलियो, कहीं कोई पता नहीं लगलो चचा। हमर सब दोस्त मिल के भी खोजल को, लेकिन वो दोनों राज भैया और रानी दीदी के कोई पता नहीं चललो चचा। हमर दोनों बेटा बेटी पता नहीं कहाँ होता। पहले से तो माँ के साया ओखनी के ऊपर से उठ गलो है, अब बापो के हाथ ओखनी के ऊपर से हट गलो। पता नहीं की हालत में होता हमर बेटा बेटी। हे भगवान, पता नहीं हमर दोनों बेटा बेटी कैसन हालत में होता, ओखनी के ठीक से रखिया भगवान। आओ रानी, बैठ ऐसे। एकदम थक गेलियो हम भैया, बहुत जोर से प्यास लगल हो, गला पूरा सूख रहलो है, जल्दी से पानी ला दे भैया। अच्छा बहन, तो हिम्मत रख, हम अभी तोरा लगी पानी लेके आवैया, हिम्मत रख। जल्दी लइया भैया। ठीक, तू हिम्मत रख, हम अभी पानी लेके आवैया, तू हिम्मत रख, हिम्मत रख। पानी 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 पानी। रानी, रानी देख देख, तोरा लगी पानी लेके आ गई रानी, देख। ले देख देख, तोरा लगी पानी लेकर हम आ गई रानी, चल अब पी ले ले। रानी रानी,
तू हमरा छोड़ के नहीं जा सके रानी, तू छोड़ के हमरा नहीं जा सके रानी। बहन कुछ तो बोल, ले देख तोरा लगी पानी लेके आ गई। हमर बहन, ए रानी बहन, ए पगली कुछ तो बोल, आँख खोल बहन, देख हम तोरा लगी पानी लेके आ गेलियो। बहन खोल न आँख बहन, तोरा लगी पानी लेके। बहन खोल न आँख बहन। मई के दुल्हर प्यार अजले न मिलल, जिंदगी के हंसी खुशी सब मोर छीनल। मई के दुल्हर प्यार अजले न मिलल, जिंदगी के हंसी खुशी सब हम छीनल। एक में के कर दी कसूर, एक में के कर दी कसूर, तेरा मुझे कहो बहनियों से दूर, तेरा मुझे कहो बहनियों से दूर। म्यूजिक बाय मंटू मनी। बाहर विधाता काहे के बनई हो, बे मतलब ई जमाना, जेकरा के सब दिन अपन मन लिए उहे कर देला कही के गाना। काहे छोड़ चले रे बाहर विधाता काहे के बनई हो, बे मतलब ई जमाना, जेकरा के सब दिन अपन मन लिए उहे कर देला कही बेगाना। दुख बड़ी देखे भरपूर, दुख बड़ी देखे भरपूर, तेरा मुझे कहो बहनियों से दूर, तेरा मुझे कहो बहनियों से दूर। म्यूजिक बाय मंटू मनी। के रे खिलैते अब मुहम्मा में खाना,
के पिलैते अब पानी सुन सुन लगते बहनी बिन कलैया हो गेल अब अनजानी। के रे खिलैते अब मुहबा में खनवा के रे पिलैते अब पानी सुन सुन लगते बहन बिन कलैया हो गेल अब अनजानी। जियल कहो मजबूर जियल कहो मजबूर ए राम जी कइलो बहिनियों से दूर ए राम जी कइलो बहिनियों से। का होलो बाबू, तू काहे लिए इतना रो रहा है बेटा? का होलो तोरा? ये कब रह ये जब बैठ के तू रो रहना है? का होलो बेटा? चाचा हमर भाई मर गए। ये ओकरे कब हमर बहन हमरा के छोड़ के चल गए चाचा, चल गए। हमारा हंसी खुशी में साथ देने वाला हमारे को बहिनी है चाचा, वो हमारे साथ छोड़ के चल गए, वो साथ छोड़ के चाचा। अच्छा चुप रह। का तोर नाम होलो बेटा? चुप रह। हमर नाम राजा आर्यन होले चाचा। अच्छा आर्यन बेटा, ये सब कैसे होलो? तोर माए बाप किधर है? बाप रे, इतना दुख भगवान इतना दुख केकरो नहीं दे। तोर पर बीतल कहानी सुन के तो हमर रोम रोम खड़ा हो गलो, हमारी आँख लोर से डबडबा गलो। आर्यन बेटा तू टेंशन मत ले आर्यन बेटा, चल तू हमर घर, हमरा ही काम धाम कर यहाँ और वहीं रह यहाँ। भगवान तो हमरा से सब कुछ छीन लेलके। आज से तोर सब कुछ हम ही आर्यन बेटा, रो मत, अब चल साथे। बहिन, वो दोनों रजवा और रनिया के जब से घर से बाहर निकलवा दिलियो तब से जीजवा भी बीमार रहे लगलो। कहीं जीजवा के कुछ हो गलो तो सारा जमीन जायदाद ओकर बड़ बेटा बेटी रजवा और रनिया के नाम पर हो जितो। यही से कोई उपाय करे के पड़तो। की करिए रे प्यारे, तू ही कुछ उपाय बता। हाँ उपाय तो हो, अभी ये जीजवा से सारा जमीन जायदाद तोहनी अपन नाम करवा ली। लेकिन वो कैसे मामा? हाँ प्यारे, लेकिन कैसे? अगर जमीन के कागज पर साइन करवेबै तो उनका पता चल जीते ने। वो सब हमरा पर छोड़ दी,
कहिया कि झुनझुनवा के बैंक में खाता खोलावे ले है, जेकरा में तोहर साइन चाही। वो अपने बीमार रहखुन, वो उतना ध्यान भी नहीं देथुन और साइन कर देथुन। ये बात तो सही बोलनी रे प्यारे। हाँ मामा, एकदम साकुनी वाला दिमाग रखा ही तू। ए जी, झुनझुन के बैंक में खाता खुलवावे ले है, जे तोहर साइन चाहिए एकरा में। ला कर दे होता। ठीक है, कर दहियो लाओ। हमर चश्मावा यहीं पर हले, किधर गेले? छोड़ा ने बाबूजी, जल्दी से हेजा कर दाना, लेट होते तो फिर बाइक वो बंद हो जीते ना बाबूजी। अच्छा, कलमा लाओ। ले देख प्यारे, साइन तो हो गेला। वाह बहना वाह, एकदम बढ़िया। चल ई पेपर हम अपन पास रखिए तबला, और कोर्ट में एकरा वेरीफाई करा के दे देबो। ई अभागा के किस्मत में खुशी लिखे ले भूल गएलू विधाता। हमरा जैसन दुख दर्द केहू के न दिहाए भगवान, केहू के न। हमरा से तो सारा खुशी छीन लेला, लेकिन केकरो और के ऐसन दुख नहीं दिहा भगवान। हमरा तो शौक रहे हीरो बने के, यही से हम रोज एक्टिंग के रिहर्सल कर रही है, लेकिन पता नहीं कब हमर किस्मत बदलते और कब हमरा ये मौका मिलते ये टैलेंट दिखावे के भगवान। अरे वाह आर्यन बेटा, की एक्टिंग कर रही तू तो फिल्म के हीरो बन सकही। बहुत दर्द हो तोर एक्टिंग में बेटा, तू फिल्म में काहे न कोशिश कर रही बेटा? हमरा पास इतना पैसा नहीं है चाचा कि हम फिल्म सिटी जा सकिए, और न कोई पहचान वाला है जे हमरा मदद करते। तू टेंशन मत ले, हमर एगो दोस्त हो सतानंद तिवारी, जब मघी फिल्म के डायरेक्टर हो, वो बढ़िया बढ़िया फिल्म बनाव हो, वो तोरा मौका जरूर देतो। हम फोन पर ओकरा से बात कर लेबो, जे हम तोरा पता बतावा हियो, तू वहाँ चल जो। चाचा, एकरा लगे हम सब दिन तोहरा एहसानमंद रहबो। तू हमर सपना पूरा करे के रास्ता दिखैलू, एकरा लगे हम दिल से धन्यवाद कर रही हो चाचा। एकरा में धन्यवाद देवे की बात है राज बेटा। हम तो चाहा हियो तू बड़ा आदमी बन जो, और उस शौकीनी मामा से तू बदला ले सके। अच्छा ठीक है आर्यन बेटा, बाकी के काम कर, और कल सवेरे तू यहाँ से निकल जिहा पटना के लिए। सतानंद वहीं रहा। एकरा लगी हम तोहर सदा आभारी रहो चाचा। हम तोहरा कैसे धन्यवाद दियो ई हमरा समझ में नहीं आ रहलो है। सरस्वती, तू तो हमनी के छोड़ के चल गे ना। हम तोर बेटा बेटी के खुश नहीं रख पैलिए। पता नहीं वो दोनों कैसे न होता। हमरा से अभी जिंदगी जियल नहीं जा रहा है। ये बीमारी हमर जान लेके रहता। ए सरस्वती,
अब हम तोर बिजुन आ रहियो है, तोर बिजुन आ रहियो है। ए जी उठा, ला तोहर दावा खाए के समय हो गेलो है। ना सुनो हो, उठो न जी, उठो जी। तू ऐसे हमनी के छोड़ के ना जा सकेलो। की होलो मैया, काहे ले रो रहनी मैया? तोर बाबूजी अब ना रहलो है। पापा तू हमरा के छोड़ के नहीं जा सको पापा। पापा जी प्रणाम। तोर नाम की हो? जी राज आर्यन। हाँ हाँ आओ आओ बैठ। और बताओ मदन लाल के हाल चाल की है? उनका सब ठीक है। मदन लाल तो तोर बड़ी बड़ाई करे थलो और तोर बीतल जिंदगी के बारे में भी बतेल को। अच्छा तू एगो हमरा डायलॉग सुना के बताओ तो जरा, देखे तू कैसन एक्टिंग कर रही। अच्छा ई दुनिया के रीत बहुत अजबे है, कभी केकरो 2 पल के खुशी देवा है तो कभी 2 पल के गम। हर केकरो ही सब दिन के लिए खुशी या सब दिन के लिए एक दुख कभी पास में ना रहले। इसलिए याद रखिया मामा, जब हम अबो तो तोर सारा खुशी छीन लेबो। हर एक के कासू के हिसाब हम तोरा से करबो मामा। तोर पाप के घड़ा भर चुकलो है, बहुत जल्द तोर घड़ा फूटे वाला है, याद रखिए। वाह आर्यन बेटा वाह, बहुत खूब, बहुत बढ़िया, वेरी गुड। अब हम तोरा से एगो फिल्म करवा रही हो, तू एकरा अपन मेहनत और लगन से सुपरहिट फिल्म बना दी है। हेलो। हाँ मदन लाल, पहचानना हमरा के? अरे हम सतानंद तोर यार। हाँ हाँ सतानंद। अरे तो राज आर्यन आज बड़का सुपरस्टार बन गेलो है। की सच में? अरे हाँ यार, कल लेके आ रही हम ओकरा। प्रणाम चाचा। खुश रह बेटा, खुश रह। तोर तरक्की देख के हमर दिल भर गेलो आर्यन बेटा, दिल भर गेलो। तू कैसन है चाचा? अरे हम बहुत बढ़िया ही हो। अरे खाली हीरो साहब से ही मिलते रहमी कि हमरो से मिलमी? और सब बताओ मदन, बहुत दिन के बाद तोरा से मिल रही है यार। हमर तो ठीक हो, तू अपन बतावे ने। हमार तो सब बढ़िया भाई। अच्छा यार,
बाकी बात बैठ के करल जीते। अच्छा। अच्छा चाचा, हमरा घर के सर समाचार की है, कुछ पता उता चल लो। हम तोर घर के बारे में पता कैलियो हली आर्यन बेटा। ऊ शौकनी मामा झुनझुन के नाम पर जमीन जायदाद करवावे के बहाने सब जमीन जायदाद धोखा से अपन नाम पर करवा लेल को। जमींदार साहब तोहनी भाई बहन के याद में बहुत बीमार रहे लगल खुनहल, और यही सोच में जमींदार साहब चल बसल खुन। और जब से जमींदार साहब के मृत्यु होलो है तब से झुनझुन और ओकर माय के शौकनी मामा घर से निकाल दिल को है। कि हमर बाबूजी अभी दुनिया नहीं रहलखिन। हाँ बेटा, और ई सब उ शकुनी मामा के कारण होलो है। हाँ चाचा, उस शौकनी मामा के बहुत नजदीक के दिन आ गए। ओकर पाप के घड़ा तो पहले ही भर गए है, अब फूटे के भी समय आ गए। ऊ शौकनी मामा से हमर माई के निशानी सरस्वती निवास के भी छोड़ावे ले। प्यारे लाल, तोर पास एगो बंगला है, सरस्वती निवास। हाँ है। ओकरा हम खरीदे ले चाहिए, लेकिन हम ओकरा बेचे ले नहीं चाहिए। सोच ले, मुंह मांगी कीमत मिल दो तोरा। कितनहू दे दे, लेकिन हम नहीं बेचबो। 1 करोड़ ना। 2 करोड़। अरे नहीं तो बोलियो हम। 3 करोड़। 3 करोड़। 4 करोड़। तू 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 कौन सा बोल रहलू है? 5 करोड़। बस बस काफी है। तू तो एकदम दिल खुश कर दिलू। हम दे दिलियो। तू पैसा के इंतजाम करा, हम कागज के इंतजाम करइयो। कागज और पैसा दोनों तैयार है प्यारे लाल। कल सुबह हमारा आदमी पैसा लेकर तोर दुआरी पर पहुंच जीतो। हेलो हेलो, कल हमारा ही पैसा होता है। हमारा ही पैसा होता है। आहा आहा, पैसा ही पैसा होता है। आवा बैठा। ई रहलो पैसा, और ई रहलो घर के कागज। लावा। अच्छा, घर केकर नाम पर करेले है? राज आर्यन के नाम पर। अच्छा, एगो बात पूछियो, तोहर साहब जमीन के दाम आसमान में करे चाहत उनकी? नहीं, कुछ लोग के आसमान से जमीन पर लावे के चाहखिन। ये रहलो तोहर 5 करोड़ रुपया। पैसा। ठीक, हमनी अब चलियो। ठीक। पैसा। पैसा। प्यारे लाल, मुझे पता चला है कि तुम नकली नोटों का स्मगलिंग करता है, इसलिए मुझे तुम्हारे घर की तलाशी लेनी पड़ेगी। ना, यहाँ ऐसा कोई बात ना है दरोगा साहब। ऐसन वैसन बात छोड़ो, मुझे तुम्हारे घर की तलाशी लेनी है तो लेनी है।
गोपी सिंह, छेदी सिंह, जाओ और अंदर जाकर तलाशी लो। देखू सर, ई बैग में खाली नकली नोट भरल है। ई बैग में नकली नोट? हाँ रे, नकली। ना ऐसा ना हो सका। ई तो अभी ये। चुप रहो, ज्यादा कोई बहाना करे की जरूरत नहीं है। छेदी सिंह, ले चलो इस साले को, बहुत नकली नोटों का स्मगलिंग करता है। चल पहले नकली नोट रखाई। अच्छा दरोगा साहब, ई खबर तोहनी के दिल को है? जो खबर दिया है वो देखो, आ रहा है सामने से। मामा, तोर अत्याचार के दिन अब खत्म होलो। तू हमर बहिन और बाप के साथ जे तू करनी ही, ओकरा आगे कुछ नहीं हो। अब तू बाकी के जिंदगी अब जेल में बिताई हाँ। चल निकल अब यहाँ से। चल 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 चल। हमरा माफ कर दे राज बेटा, माफ कर दे। हमरा से बड़ा भारी गलती हो गई बेटा, माफ कर दे। हाँ राज भैया, हमरा के माफ कर दे राज भैया। राज बेटा, हमने जे भी कैलियो वो प्यारे के कहे पे कैलियो। माफ कर दियो। और तोहनी हमरा पर झूठ के इल्जाम लगैनी, घर से बेघर कैनी, हमर बाप से हमरा दूर कैनी, हमरा बहिन तड़प तड़प के मर गेले, और तोहनी कहीं कि हम माफ कर दिए। दूर हो जो हमर नजर से। हम तोहनी के कुछ नहीं लगाइयो, कुछ नहीं। निकल जो हमर घर से। हमनी के गलती के पछतावा है राज बेटा। हमनी के सब के मन में लालच आ गेलो हल। हाँ राज भैया, हमनी सब शकुनी मामा के बहकावा में आ गलियो हल राज भैया। हमनी के अब माफ कर दे राज भैया, माफ कर दे। माफी? अगर माफी चाहिए तोहनी के तो हमर बाप ला के दे दे। हमर फूल जैसन बहिन के ला के दे दे। हमर बहिन प्यास के मारे तड़प तड़प के मर गईले। जितना तोहनी दुख हमरा देनी है, हम कहियो नहीं तोहनी के माफ कर सकियो। चल जो यहाँ से, निकल जो हमारे घर से। राज बेटा, तू तो अपन बाप और बहन के पहले ही खो चुकनी है। अब जे एगो माय और भाई मिल रहलो है, ओकरा मत खो तू। हाँ राज बेटा, माफ करना सबसे बड़ा धर्म होगा। तू सब पिछला बात भुला जो और एक हनी के माफ कर दे। राज, तू तो पहले ही अपन बाप और बहन के खो चुकनी है। अब जे तोरा एगो माय और भाई मिल रहे है, ओकरा तू मत खो राज, तू मत खो। एखनी के तू मत जाए दे राज, मत जाए दे। माँ, हम पहले ही बाप और बहन के खो चुकलिए हैं। अब हम एगो भाई और माँ के खोल नहीं चाहिए। माँ तू हमरा छोड़ के नहीं जो माँ, नहीं जो। हमर बेटा। राज भैया। माँ, भाई। हमर राजा भैया हीरो बन गए। हुर्रे, हमर राजा भैया हीरो बन गए। हीरो का राजा भैया।
हाँ रे लटना बांध तो गेलिए। तब राजा भैया हमरो हीरो बनैमी ने, हमरो फिल्मिया में कम्मा दिलैमी ने। अच्छा सोचब।